सदको वञे रेस केड़े में वेठो ही वॾी रेसाणी याद आई थी छा? तूं घणी पक पक न कर, कम जी ॻाल्हि कर, न त लामारो ई हिकिड़ो खत्म। सा सदको कई वॾे ॾींहुं तव्हांखे यादि थी करे। ठीकु आहे ठीकु आहे, तूं हल मां अचां थो। कहिड़नि फिक्रनि में आई बाबा? बहादुर खान तो जे इन्हनि हरकतुनि मूंखे ॾाढो परेशान करे छॾियो आहे। वाक़ई तव्हां फिक्र न कयो, असांजे हूंदे तव्हांखे फिक्र करण जी का ज़रूरत न आहे। बहादुर जेकॾहिं मां तव्हांजे आसरे ते वेठुसि न, छो त पटको ई धूड़ थींदो। अञा के माउ अहिड़ो कदावर पुट ई न जड़ियो जंहिंजो हथ दरिया खान जे पटके ताईं पहुचे। बहादुर दुश्मन खे कॾहिं कमज़ोर न सम्झबो आहे, सॼे ॻोठ खे पहिरेदार विहारे छॾ। हा बाबा साईं, मां शमू खे चवां थो पहिरेदारनि ते नज़र रखे। शमू शहर वियल आहे। छो बाबा साईं? बाबा खून करे आयो आहे, खून। पुलिस पूरा सच्चा छापा त हणंदी न, हाल डरियल चमू आहे। बाबा साईं तव्हां ही छा करे? शमू जेकॾहिं हिते हुजे हा त महफ़ूज़ हुजे हा, शहर वियो आहे ओॾे त किन कंदो। बाबा शहर वारो बंगलो ॻोठ खां वधीक महफ़ूज़ आहे। बाबा साईं शमू खे मां सुञाणां, उहो शहर में माठ करे कोन वेंदो, तंहिं करे मां हुनखे वठण लाइ वञां थो। मरी जाओगी न, नाऊ नदी न मेहंदी लाती, जिंदगी जो छोड़ो नहीं। अदा तो लाया जुहारे दगन में दीदू विजी बैठी है, मोटिया मुझा दिल पर भा। अदा साची दिल के केर समझाए, मोटिया मुझा दिल पर भा, मोटिया मोटिया। करी ना करे तो करे छा, जवान भा माराए हाने वेठी तू मागर मछवारा घोड़ा गाड़े। खत ते इए वेठियूं ने जहिड़ियूं असांजे सद ते आयूं आहिनि। भाॼई चौथी ज़ख़्मनि ते लूण मुर्की, सॼो ॾोह ससवी जो आहे। ममड़ी न वञे हा कम सां, न कंहिंसां अखियूं चार करे हा, न अॼु इहे ॾींहं ॾिसणा पवनि हा। न रहो तसी, न रहो भाॼई ऐं चाची असांजूं दुश्मन आहे, ऐं दुश्मननि जी दिल में न आहे कभी। सालार जो तो सिर खई ससुई, हाणे असांजे मुड़सनि ते रहम कजो, उन्हनि जो सिर न खणजो। असां भेनरूं साहिरनि जे मथां सिर कुर्बान करण वारियूं आहियूं, साहिरनि जो सिर करण वारी न आहियूं चाची। अदी उत त असां अंदरि हलूं, जी खखर आहिनि, असांखे सॼे बाजू मातम बि कोन करण ॾींदियूं। हा हा अंदर वञी हिंदोरे में लुटजो, घर जो कम न कजो। निभावियो के जाए रगो बूस जायो वेठियूं आहिनि। माई माठ चङी आहे, उठ त हाणे पाण बि हली कम जी कयूं। हा दी। शहर मां मोटी आहिनि? हा दी, शहर मज़ो न आयो,
शमू तूं कहिड़ा नचन में अची पियो आहीं? बुरे जो अंजाम बुरो ई थींदो आहे। अधी मूं पलांद कयो आहे ऐं पलांद त मुड़ुस माण्हू कंदा आहिनि। तुंहिंजो हाशिम छा बिगाड़ियो आहे? अधी हाशिम वारा असां सां 2 दफ़ा विड़ी विया आहिनि। असां सां न, बहादुर ख़ान सां। ऐं तूं बहादुर ख़ान जे पारां हाशिम सां विड़ियो आहीं। हाशिम असां सां नाहे विड़ियो। ॾिस शमू, असीं खून ख़राबो करण नथा चाहियूं। मूंखे सम्झ में नथो अचे तूं कहिड़े रस्ते ते निकिरी पियो आहीं। अधी तूं असां सां भले पिया विढ़नि ऐं असां ख़ामोश थी वेही रहूं? न अधी, इहो मूंखां बर्दाश्त न थींदो। छो त मुड़ुस त पॾो न त कप जो बुॾो। ॾिस शमू, तूं मुंहिंजो हिकिड़ो ई भाउ आहे। तोखां सवाइ मुंहिंजो आहे केरु? ॻाल्हि न करे, जेकॾहिं तोखे कुझु थी पियो त मुंहिंजो छा थींदो? अधी मां रहिस खे नथो छॾे सघां, मां हुन सां ग़दारी नथो करे सघां। छो त हींअर वक़्तु अहिड़ो आहे। बाक़ी रही ॻाल्हि रहिस जी मिल्कियत ते कब्ज़े करण जी, सो जॾहिं वक़्तु आयो त पोइ सोचींदासीं। एकरे को दुश्मन असांजे ॻोठ जे आसपास नज़र अचे, हुनजो लाश बि वापसि न वञे। ईअं थींदो बाबा साईं। मूं पंहिंजी संगत खे चई छॾियो आहे। बाबा साईं, इजाज़त आज़मा ॾे वञा, खेसि चवां त असां फ़ैसिलो ॾियण लाइ तयार आहियूं। तव्हां कहिड़ो फ़ाइदो पवंदो जानो? उन मां असांखे दुश्मन जे ताक़त जी ख़बर पइजी ईंदी ऐं वक़्तु बि मिली ईंदो। हेसि ताणी हथियार बि पुॼी ईंदा साईं। ऐं जॾहिं असां वटि हथियार अची विया त पोइ असां को बहानो करे तहसील ॾियण खां इनकार करे छॾींदासीं। जानो, तुंहिंजे ऐं बहादुर ख़ान जी ॻाल्हि में कुझु वज़न आहे। ईअं न थिए त शाह ज़मान सम्झे त असीं डिॼी विया आहियूं। न रेस, जोश खां न होश खां कमु वठो। इहा असांजी चाल आहे। दुश्मन भली सम्झे त असां ड्रिनल आहियूं, पर दुश्मन खे असांजो धक लॻे त वायूं बताल थी वञनि। ठीकु आहे जानो, तूं शाह ज़मान जे ॻोठ वञ, वधीक तूं पाण सम्झींदो। हा त पोइ रेस, मां अॼु ई वञा थो। सालार जे खून खां पोइ असांजो घाट ऊचो थी वियो आहे बाबा। हाणे उहो ऊचो घाट कॾहिं बि कोन झुकंदो बाबा साईं। दुनिया जी दिलनि में जेका दरिया खां जी दहशत पैदा थी आहे, उहा क़ाइम ऐं क़ाइम रहे। ठीकु आहे बहादुर ख़ान, तूं संगत सां राब्ते में रह ऐं जेतिरो जल्द थी सघे हथियार घुराए वठ। सरदार साईं जी बादशाही जो ख़ैर। केरु जो आहे नहीं टेकी आयो आहे। सरदार साईं, मुंहिंजो नालो जानू आहे। मां वॾेरे दरिया खान जे ॻोठ में रहंदो आहियां। साईं, मां वॾेरे दरिया खान जो ख़ासि माण्हू आहियां। दरिया खान हिकु त असांजो कुंदर कुठो आहे, ॿियो त असांजी इज़त में हथ विधा अथसि। टियों तोखे हिते मोकिले असांजे सब्र जो दंग थो ॾिसण चाहे। दंग हाशिम हिनजी सिसी खपे दरिया खान ॾे।
ना होटल वाला। हाँ भाऊ कहा तक दूध पती प्यार अफा कड़क को जे मथे में सूर है। हाजिर वाह हाजिर। केर जो नहीं भाऊ नौ पे जी व्यापारी है आदा चौपाई माल जो व्यापार कंदो है। किथां जो ही भाऊ? भाऊ रेस दरिया खाने जो गोठ जो आया। असांजे गोठ वारनि जी तव्हांजे रेस सां दुश्मनी भी हले। तूं वरी असांजे गोठ मालियो आयो फुटीअ खयो थई छा? दुश्मनी आहे त वॾे रे ऐं हाशिम जी वो मिस्किन त करे मख भी काने मारी। घूम फिर भाऊ घूम फिर हाशिम वारनि में वो दम ई न आहे जेको ममण मचाए। असांजे रेस पे फैसले जूं ॻाल्हियूं पे कयो लगे थो त फैसलो जल्द थी ईंदो। भाऊ हाशिम वारनि में हाल ई न आहे। रईस दरिया खान हाशिम वारनि खे फैसलो न ॾींदो त छा कंदा हाशिम वारा रईस खे? कुझु कोन कंदा ता कुझु न कंदा। चवंदा आहिनि त गिदड़ बि पंहिंजे डर में शींहुं हूंदो आहे। दुश्मन जे घर में घिड़ी उनखे मारणु सवली ॻाल्हि न आहे। वॾा जेकॾहिं हिम्मत जोश ऐं जज़्बो हुजे न त डूंगर बि डरी पवंदा आहिनि। मुंहिंजे अंदर में बाह जा उला था भरनि। बलांद जी बाह पाणीअ सां नाहे विसामंदी। वो बाह सिर्फ ऐं सिर्फ दरिया खान जे रत सां विसामंदी। बाबा सरदार साईं बि इजाज़त ॾेई छॾी आहे ऐं हुन राज जा 50 हमरा बि ॾिना अथई। असां वटि हथियार बि आहिनि ऐं हमरा बि आहिनि ऐं जोश बि आहे ऐं जुनून बि आहे। हाणे इन दरिया खान जी रत हुनजे ॻोठ जा कुत्ता चटींदा। अवां जे अंदर जे उधमन खे सम्झां थो मां पुट, पर मां पीउ आहियां, पुराड़ो आहियां। मुंहिंजा ही कुला लाश खणण जे क़ाबिल न आहिनि रहिया। छॾियो झेड़नि खे, अवां जे सिरनि जो ख़ैर हुजे। वॾा वॾा असांखे कुझु कोन थींदो। तूं बेफिक्र रह। पर जेकॾहिं इहो दरिया खान जो आकड़ियल कंध न कपियोसी त हू असांजनि जा अलाए केतिरा कंध कपे छॾींदो। बाबा डंक जे खौफ सां अगरि नांग न मारियोसीं न त उहो अलाए केतिरनि माण्हुनि खे डंगींदो। बसि अबा, जेका अव्हां जी मर्ज़ी। जिगर त मुंहिंजो बि जलियो पियो आहे, पर अव्हां जी जवानी खे तो ॾिसां हिम्मत हारे थो विझां। अव्हां खे कुझु थी पियो न त मां मरी वेंदुसि। वॾा वॾा तूं रुगो असांखे दुआ कजांइ। तुंहिंजी दुआ असां सां गॾु हूंदी न त असांखे लहर न लोॾो। की पियो गिर गिलोड़ी किरी पियो खूह मेरी, खूह जे नार मेरी, नार जे नेसर मेरी, लोटने माथी वरोड़ी भेण मुंहिंजो छलेड़ो, पाणीअ में रेस मुंहिंजो छलेड़ो। अस्सलाम वालेकुम रेस बाबा। जानू कर ख़बर मुल्क जो वाह सवा सही आहे। हाँ रेस मुल्क माठो लॻो पिया। माठो कीअं हूंदो जानण, आख़िरकार हाशिम जो भाइटियो मारियो अथऊं। भाइटियो रेस सरदार शाह ज़मान आसमान सां ॻाल्हियूं पियो करे, असली वठी न पियो ॾे। बाक़ी हाशिम वारा थधार माना त फैसले जे लाइ तयार आहिनि। न रेस फैसले लाइ सरदार शाह ज़मान राज़ी न आहे। बाक़ी हाशिम जे ॻोठ वारनि माण्हुनि जे ख़बरुनि मां लॻे थो त हाशिम सां ॻोठ वारनि जो ठाह न आहे। जानण ॾिसां थो त
सरदार शाह जमान एतिरो थो हाशिम जो साथ ॿुधो अथई न चङा चङनि जाई थींदा आहिनि त पोइ मूंखे इजाज़त आहे रेस ठीकु आहे तूं हली वञ भाभी जी रेस जोर ॾे पापी चूलो आई नसजी भेण मुंहिंजो छलेड़ो पाणीअ में अॼु मुंहिंजो छलेड़ो पाणीअ में उठ जो उठ आई जंहिं वण सां ॿध हलाई उनखे थो खाई नमक राम के जाइ जा सरदार साईं का अणॼाणाई में ग़लती थी वई अथम छा जंहिंखे गैरत न आहे वो इंसान ही न आहे तूं हाशिमारनि जी गिला थो कर सो बि दुश्मन सां ऐफ हुजे जंहिं थालीअ में थो खाए उन में तो सुराख करी सरदार साईं मुंहिंजी नीयत साफ़ हुई मां जानू खे सुञाणा थो हू जासूसी करण आयो मूं सभु कुझु दरिया खान असांजे तरफ़ां लापरवाह थी वञे इन सां छा थींदो वॾेरो दरिया खान कुझु बि करे असांजी सिहत ते कहिड़ो असर पवंदो सरदार साईं मूं चयो न जानू जासूसी करण आयो हू हाणे दरिया खान खे इहो ॿुधाईंदो त हाशिम अकेलो थी वियो आहे इन करे दरिया खान असांजे तरफ़ां बेफिक्र थी वेंदो जॾहिं असां हुन ते हमिलो कंदासीं त हू पाण संभाले न सघंदो त इहा ॻाल्हि आहे तुंहिंजी नियत ते को शक न आहे पर तुंहिंजो तरीक़ो ग़लति हो जेका जूणी हणी ॻाल्हि ॿुधाई उहा मुड़साणी आहे सियाणो आई हल तूं वञी सघी थो हल कदम ॻोठ वारनि असां सां सॾ में सॾ ॾेई एके ॿधीअ जो सबूत ॾिनो आहे जेकॾहिं असां ईअं ई ॿधीअ जी इताद में रहियासीं त दुश्मन असां ॾांहुं मेरी अख खणी ॾिसण खां पहिरियां 100 दफ़ा सोचींदो असां दुश्मन ते अहिड़ो हमिलो कंदासीं जो दुश्मन पाण खे संभाले सघंदो ई न चाचा बाबा वारा कंहिंसां मिलण विया पिणे वारा तुंहिंजे सोट सालार जो पलान वठण विया चाचा जहिड़े में त माण्हू मरी वेंदा आहिनि न हा पुट असलम गोलियूं हलंदियूं आहिनि त माण्हू मरंदा आहिनि चाचा जिन खे गोलियूं लॻंदियूं तिन खे ॾाढो दर्द थींदो न हा पुट दर्द त थींदो चाचा जेकॾहिं इहा गोली मुंहिंजे पीउ खे लॻी वञे त पोइ अलाह न करे पुट जो पिणे खे गोली लॻे पर चाचा गोली त कंहिंखे बि लॻी सघे थी अल्लाह न करे पुट जो तुंहिंजे बाबा खे गोली लॻे रब खां दुआ घुर त मुंहिंजा बच्चा सही सलामत मोटी अचनि ए मुंहिंजा अल्लाह गोली खे चजाए त मुंहिंजे बाबा खे न लॻे या अल्लाह तूं बाज कजां मुंहिंजे बचड़नि खे पनाह में रख चाचा तूं रोई छो थो पुट मां रोआं किथे थो अख में कख पइजी वियो न शायद उन करे ॻोढ़ा गड़ी आया आहिनि पुट मूं त तुंहिंजे बाबा खे घणो सम्झायो पर हू न मुड़ियो चाचा जेकॾहिं बाबा खे गोली लॻी वई न त मां बि बाबा जो पलान कंदुसि न पुट न तूं पढ़ंदे इल्म जी रोशनी सां असां जहिड़नि जाइलनि जी जूह खे रोशन कंदे